अस्सलाम वालेकुम। अॼु असां वरी स्टोन पेंटिंग कयूं था। आज हम फिर स्टोन्स पेंट कर रहे हैं, पत्थर को पेंट कर रहे हैं। ये सिंपल आम पत्थर, ये सादा पत्थर ही मूं वरिता आहिनि प्लांट जी नर्सरी तां, आराम सां मिली वेंदा आहिनि। ऐं सभिनी खां पहिरियों पत्थर खे धोई साफ़ करे इनके खुश्क करना है। इसको मैंने धो लिया है, साफ़ कर लिया और इसको ड्राई कर लिया। एक हमेशा जो है कपड़ा आपके पास होना चाहिए। अच्छा, उसके बाद उस पर मैंने बेस कोट कर लिया है। उन ते मूं हेठां बुनियादी हिकिड़ो तह जेको आहे पेंट जो बेस कोट करे छॾियो आहे, वाइट कयो। उन खां पोइ मूं हिननि खे येलो पेंट कयो। ही टे डिफरेंट हिननि जा मरहला आहिनि। ये तीन इसके जो है स्टेज हैं कि सादा पत्थर को धो के साफ़ करके खुश कर लें और फिर उसका जो बेस में वाइट ज़रूर कोट करें, क्योंकि ऊपर जो आप कलर करेंगे वो फिर सही आएगा। अगर आप डायरेक्ट इस पे रंग करेंगे तो इसका जो ये धुंधला शेड है वो नज़र आता है। तो डायरेक्ट हिन ते रंग ना करणो, हिन के हमेशा पहिरियों अच्छो रंग कयो ऐं उन खां पोइ तव्हांखे जेको कलर करणो आहे। मूं हिननि खे पीले रंग जो पेंट कयो आहे ऐं उन खां पोइ मूं हिननि जे मथां कुझु शिकलियूं ठाहियूं आहिनि। तव्हां इहे ॾिसंदव। मां हाणे हिननि खे पेंट कयां थी, छो त हिननि जे मथां डिज़ाइन ठाहिण जे लाइ ज़रूरी आहे त हिननि जो जेको तह आहे उहो ड्राई थियल हुजे, खुश्क हुजे। ये इसलिए मैं आपके सामने इस पर पेंट नहीं करती, ये बेस में पहले कर लेती हूँ, क्योंकि इसके ऊपर जो हम डिज़ाइन बनाएंगे उसके लिए ज़रूरी है कि इसका जो बेस जो कोट है वो खुश्क होना चाहिए। तो ये खुश्क हो चुके हैं। इस पर मैंने कुछ शक्लें, कुछ फेसेस पेंट किए हैं। हमें ज़रूरत पड़ेगी, ये एक्रिलिक पेंट्स है मेरे पास और डिफरेंट साइज़ के ब्रशेस और पानी के ब्रश धोने के लिए, या अगर पेंट जो है ज़्यादा ड्राई हो रहा हो तो उसमें हम थोड़ा ज़रा सा पानी शामिल कर सकते हैं। कोई प्लेट कलर मिक्स करने के लिए, एक कपड़ा है जिससे हम ब्रशेस साफ़ करेंगे। तो सबसे पहले जब हमेशा मैं बताती हूँ कि जब मुझे ज़्यादा पेंट चाहिए होता है तो मैं किसी प्याली में, प्लेट में निकाल लेती हूँ, लेकिन जब मुझे कम चाहिए होता है तो मैं डायरेक्ट ट्यूब से यूज़ करती हूँ। अब ज़्यादा वाला काम तो मैं कर चुकी हूँ, अब चाहिए मुझे थोड़ा सा पेंट, तो वो मैं डायरेक्ट ट्यूब से इस्तेमाल करूँगी। ठीक है। तो जॾहिं मूंखे घणो पेंट कढणो हूंदो आहे त मां प्लेट में या प्याली में कढंदी आहियां, पर अॼु मूंखे घणे वारो कमु मां करे चुकी आहियां। इन लाइ मां हाणे थोरे वारो कमु थी कयां, तंहिंजे करे डायरेक्ट मां ट्यूब मां खणंदमि कलर। सभिनी खां पहिरियों ही ब्राउन पेंट आहे मां वटि। ब्रश के हल्को आलो कंदासीं, थोड़ा सा इसको गीला करेंगे, ज़्यादा नहीं। हल्का सा पेंट ले लेते हैं और जो शक्लें मैंने बनाई हैं उन पे जो ड्राइंग मैंने पेंसिल से की है इनके ऊपर, उस पे हम ये कर लेंगे पेंट। ये एक बहुत ही दिलचस्प काम है। आप चाहें तो छुट्टियां चल रही हैं, अपने बच्चों को आप इस तरह के स्टोन्स और पेंट्स ला कर दें, ताकि वो भी जो है वो अपने फारिग टाइम को इस काम में गुजारें। पंहिंजे ॿारनि सां गॾिजी वेही कयो, उन्हनि खे बि मज़ो ईंदो इहो कंदे। अच्छा, इन तीनों पे मुझे ब्राउन का थोड़ा थोड़ा शेड लगाना है, इसलिए मैंने पहले ब्राउन लिया है। ये मैंने इस पर जितना मुझे ज़रूरत थी मैंने लगा दिया है। अब दूसरे पे लगाते हैं। पंहिंजो वक़्तु हमेशा सुठनि कमनि में गुज़ारियो, पंहिंजे वक़्त जो सही इस्तेमालु कयो। ही बि सुठा कम आहिनि। जेकॾहिं तव्हांखे डिज़ाइन जो शौक़ु आहे, क्रिएशन जो शौक़ु आहे कुझु बि, त तव्हां पंहिंजे घर खे बि सजाए सघो था ऐं पंहिंजे ज़हन खे अजायन ख़्यालनि खां बचाए सघो था। जब हम फारिग होते हैं तो हमारे जहन में तरह तरह के ख़्यालात आते हैं। कहा जाता है कि खाली दिमाग जो होता है वो शैतान का घर होता है, तो इसे शैतान का घर मत बनने दें। ठीक है। खाली दिमाग शैतान जो घर, तो उनके तव्हांखे शैतान जो घर नाहे ठाहिणो, त उनखे कुझु चङनि कमनि में, कुझु क्रिएशन में इस्तेमालु कयो। अच्छा, हिन जो बि तव्हांखे अंदाज़ो थी वियो हूंदो मां छा पई ठाहियां। ये फेसिस आहिनि जेके तव्हां अक्सर पंहिंजे फ़ोन में, पंहिंजे कंप्यूटर में ॾिसंदा हूंदव।
ऐं हीअ बिल्कुलु हिकिड़ो सब्र सां करण वारो कमु आहे। हिन में जल्दबाज़ी में जेको आहे तव्हांजो कमु ख़राब भी थी वेंदो। तो ये सब्र से करने वाला काम है, बहुत आराम से। मूंखे यकीन आहे तव्हांखे पसंदि ईंदो ऐं तव्हां ठाहींदो या तव्हांजा ॿार ठाहींदा त ठाहे तव्हां ख़ुशी थींदो। तंहिंजे करे कोशिशि ज़रूरु कजो। जीअं थींदो आहे मुख़्तलिफ़ वक़्तनि में मुख़्तलिफ़ हुनरनि जो, मुख़्तलिफ़ क्राफ्ट जो हिकिड़ो ट्रेंड हलंदो आहे, शौक़ु हलंदो आहे। सभु माण्हू पिया उहे कंदा आहिनि। त अॼुकल्ह जेको ट्रेंड आहे स्टोन पेंटिंग जो ट्रेंड आहे, त तव्हां बि करे सघो था। ऐं उनजे लाइ ज़रूरी कोन्हे त को स्टाइलिश पत्थर हुजनि ऐं ॾाढा सुहिणा सुहिणा तव्हांखे मिली वञनि। आम कंक्रीट जा टुकड़ा, रोड ते पियल पत्थर, इन्हनि खे जेकॾहिं तव्हां क्रिएटिव माइंडेड आहियो त तव्हां इन्हनि खे ॾाढी सुहिणी सूरत ॾेई ॾाढो सुठो रूप ॾेई सघो थियूं। ॾिसो हिनखे एतिरो लॻाइणो हो, हिन में बि लॻी वियो। हाणे ब्राउन जो मुंहिंजो कमु ख़तमु आहे। हाणे कयां थी ब्लैक यूज़, पर ब्रश खे पहिरियों धोईंदासीं ऐं उन खां पोइ हुनखे कपिड़े सां साफ़ु कंदासीं। हर रंग इस्तेमालु करण खां पोइ लाज़मी ब्रश धोइबो ऐं पोइ ॿियो पेंट कढिबो। हाणे मां इस्तेमालु कंदसि ब्लैक कलर, क्योंकि मुझे थोड़ा थोड़ा चाहिए, इसलिए मैं डायरेक्ट ट्यूब से ही यूज़ कर रही हूँ। ज़्यादा चाहिए होगा तो फिर हम प्लेट में निकालेंगे। हमेशा एक साफ़ कपड़ा सॉफ्ट अपने पास रखें, जिससे आप अपना ब्रश साफ़ करते रहें। और जब भी इस तरह का कोई काम करें, पेंटिंग का, ग्लू का, तो लाजमी कोई, जैसे मैंने अखबार बिछाया हुआ है, तो अखबार है या कोई प्लास्टिक की शीट है, आप उसको ज़रूर बिछाएं, क्योंकि आपकी सरफेस, आपकी जो टेबल है वो उसको ख़राब नहीं होना चाहिए। इस तरह के कामों की जो पहली शर्त भी यही है कि जब आप काम करें तो ज़्यादा गंद नहीं फैलना चाहिए, क्योंकि अगर हम एक चीज़ बनाएं और दूसरी को ख़राब कर दें तो ये तो कोई बात नहीं हुई। तव्हांखे वणंदो, ॾाढो तव्हांखे सुठो लॻंदो। ये ये देखिए जी, ये इमोजीज, ये आप देखते हैं, ये हमारे फ़ोन में, हमारे कंप्यूटर में होते हैं, जिससे हम अपनी फीलिंग्स का इजहार करते हैं। तो ये एक मेरा कंप्लीट हो गया है। अब ब्लैक का काम ख़त्म। अब मुझे चाहिए होगा रेड। नहीं, ये नहीं है। अब ये इस पे हम काम कर रहे हैं, दूसरे वाले पे। एक कंप्लीट हो गया। ये बहुत इंटरेस्टिंग फेसेस होते हैं, जो हम जब भी हम कोई अपना इजहार करना चाहते हैं तो बजाय कुछ लिखने के, कुछ कहने के, हम एक शक्ल बना लेते हैं, एक इमोजी ऐड कर लेते हैं, तो हमारी फीलिंग्स जो हैं वो दूसरों तक पहुंच जाती हैं कि हमें अच्छा लग रहा है, बुरा लग रहा है, फ़नी लग रहा है, क्या लग रहा है। ठीक है ना। तो असां जॾहिं पंहिंजो फ़ोन इस्तेमालु कयूं था, कंप्यूटर यूज़ कयूं था, त हीअ शिकलूं
असां कुझु चवण ऐं लिखण जे बजाय ही शिकलूं असां पोस्ट करे छॾींदा आहियूं जेके असांजे फीलिंग जो इज़हार कंदियूं आहिनि। ये ॾिसो वीडियो भी मुझे रेडी है। ये ताकि जातल सुनातल ये आपको जाने पहचाने लग रहे होंगे यकीनन। ठीक है, अब एक और है ये वाला, इसको कंप्लीट करती हूँ मैं। ज़रूर बनाइएगा। अगर आपको ये मेरी वीडियो अच्छी लगे तो शेयर करें, लाइक करें, कुछ कहना हो पूछना हो तो कमेंट करें और मेरा चैनल सब्सक्राइब करें ताकि जब भी मैं आइंदा कुछ भी बनाऊं तो वो डायरेक्ट आप देख सकें। जेकॾहिं तव्हांखे ही मुंहिंजो आर्ट वणियो हुजे, ही वीडियो वणी हुजे त मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कयो, हिन वीडियो खे लाइक कयो, कमेंट कयो, शेयर कयो ऐं पंहिंजे राय जो इज़हार ज़रूर कयो। सो मुझे उम्मीद है तव्हांखे ज़रूर पसंद आया होंगे। ये ॾिसो, इसी तरह मैं और भी बहुत सारे बना लूँगी। अच्छा ये देखें कि प्रॉपर राउंड शेप भी नहीं है, ज़ाहिर है एक कुदरती चीज़ है, इसमें कभी तो हमें सही शेप मिल जाएगा, कभी नहीं मिलेगा। तो थोड़ो घणो जेकॾहिं पत्थर थोड़ा आड़ा टेढ़ा भी हुजनि त ख़ैर आहे, को मसलो ही ना है। तो ही मुंहिंजा 3 इमोजीज़, 3 मुंहिंजा स्टोन पेंटेड तैयार आहिनि। तव्हांखे ज़रूर पसंदि ईंदा ऐं ठाहियो, ॿियनि सां शेयर कयो, पंहिंजी राय जो इज़हार कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो, पंहिंजी ॿोलीअ सां हमेशह प्यार कयो। अल्लाह तव्हांखे ख़ुशि रखे। वरी असां कंहिं ॿी वीडियो सां, कंहिं ॿी कम जी ॻाल्हि सां, कंहिं ॿिए सुठे हुनर सां मिलंदासीं। तेसिताईं इजाज़त ॾियो। अल्लाह भाई।